हे भगवान, आज हमारे ससुराल में पहला रसोई हटिए। हमरा तो डर ही लागत है ना कि अगर कुछ नया निमन बनी न तो दीदी लोग सब लोग कहा हमरा को हम जाके कर माए बाबू कुछ सीखल नहीं नहीं के। इससे तो अपना गाँव में खाना दाना न हम कम ही बना ले बनी ताकि पढ़ाई लिखाई में तो उतना टाइम ना बचत रहे कि घर के काम आदमी करी। लेकिन फिर भी हमारे माई हमारे के सिखाइए के विदा कर ले कि हाँ यही से तो सोचा नहीं है ना कि आज पहला बार रखनी तो दीदी हमारे के कनी ना खीर पूरी बना दा अच्छा रही। वैसे भी पहला मीठा बने ना तो शुभ हो खेला का कर तब न सही लोग ने बोलेला कि ससुराल ससुराले हो खेला। हाँ हम तो हम ही जानत बानी कि जब से जाइल बानी नु तब से हमरा डरे लागो रहत कि कुछ हमरा सब गलती हो जाए। ए कन्या। हां जी दीदी। अरे छन लो ना दीदी बनाओ तनी करा सब बोल तोरे आके खाना खाए सब कोई कबे से इंतजार करता कि ना कनुआ बनाई त हम खाएं कनुआ बनाई त हम खाएं। ये दीदी ऐसा निमन खाना बनाइयो ना कि तार आदमी नाम ले सुन ले ना एक दिन खाना आ 100 दिन बा खाना होत रहेला। ये तो बात दीदी रो सही कहत बानी लेकिन ये बात नहीं दीदी अगर हम जैसे कोनो गलती हो जाए तो क्यों हमरा के बोल पागल मतलब गलती आदमी सुनला कि भगवान सोखेला और ऐसे भी खाना पीना बनेले बनो अपना घर में। हाँ दीदी वैसे हम खाना पीना बना ले बनी लेकिन क्या करी हम पढ़ाई लिखाई में करते रही यही से बात ना भले देखो कन्या जो गोतनी बड़ लेकिन हमने कि जन बाई जानू तनी गोतनी नहीं ना रहने जब बहिन नहीं रहबू तो कोनो बात रहे कह देबू बतिया लेबू। हमने के सास नहीं कन्या लेकिन का कहे कनी घर ना मंदिर लगेला गांव भर में आदमी कहेला कि कनी घर में पतो बाई कबो मुंह ठुठिया तक ना भई। ये दीदी देखी कैसे दूरी तहार न कि घर न घर के में औरतें संभाल सकत स्वर्ग बनावेली। हां कन्या ये कहानी है जैसे अभी तार बुद्धि विचार भगवान तार ऐसे बुद्धि विचार हमेशा बरकरार रहे हमने के घर में ऐसा ही सुख शांति बनल रहो। तो जाना तो आजकल के लोग आवत सरे दादा खियावते आवत घर में ई कलह करते सन कि आदमी उधुआ लूट लगाता मजा लेवे लगाता गाँव अगल बगल के। दीदी जरूर टेंशन मत ली हम नो ये घर में हमर माई सिखा के विदा कर ले कन्या कि हा गेला ना अपन ही रखला डगरा पर है कि दीदी का ओरा पास बैठ जाते ओरा पास हमारे पास बैठ मान ले कि हमार बनते बड़ बक्सा में खाली ले लुगा भरल बाटे अभी सब बिना सेल हमरा भी रही निमन से लइका पे का जब मन तबे खोल दे सब बाग सब मम्मी हई हो लेके के फेर दे तो का करो। अरे आजकल तो देखते बड़ो के दादा सब कुछ बिना लगे बस के बात बाटे आंख फूट जाता सब बनावे में कनी खिरिया बन गई बनो। हां दीदी खिरिया बन गई जल्दी खिरिया कदा सब्जियों बना देले बानी सब कोई भूखाइले बाटे तोरे पुड़िए के खाली इंतजारे बाटे देखते तू कितना इंतजार करावेलू। छिपा छिपा कितना दिन तब तक मत छोड़ी हो। अरे ले दो बना त आज के दिन के ओकर का जरूरत बा जीती दी कनी तारा तनी घर में ठीक बना रख दिया अपन ठीक है तन की जल्दी हाथ चलाओ जल्दी बनाओ नाम करो है अति मत करे के ना कने निमन नहीं खे ओकरा खाना पीना नहीं खे बना तो सब बने एक आदमी अंगुरी चाट के खा जास। दीदी अलग बानी जना कितना अच्छा बन के ना कहत रहे जब कि उतनी निमन ना हो के निशान देख के करे लिसन हमरा तो समय खिलावते दादा कितना हमरा के प्यार दिलर करे नहीं जाए हर चीज में बतिया हमरा के बतावे के होइसे करबो कनिए तो ठीक रही होइसे करबो तो ठीक रही हर चीज बतावता नहीं जाए जय दे भगवान जी हम तो बस इतने विनती कर देनी ना कि हमने के खुशी में कोई के नजर मत लागो और काहे कते हम झगड़ा लड़ाई करम। हां बताओ हम झगड़ा लड़ाई ई सब करे लागम तो फिर तो हम कोई से कारण एक के चलते पूरा बिगाड़ होखेला। हम कबो नहीं हमने अपना खुशी हमने घर में बनावे ज्यादा जरूर से ना बनावे तब सब के खियावे। देवर जी आई रे रामा ई का है देवर जी उठी हाय क्या कल बनी जी दादा रे दादा लागत है कि राती के आबेले सुहाग रात के फूल हटल ना बिस्तर से आए उठी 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 जी बाप रे बाप मेहरारू बढ़िया बढ़िया खाना बनाते लेकिन हम मरद की देखी आराम से सुतल बहन का जी रात भर नींद ना आइला का सवेरे सवेरे सुतल बनी हैं काजी देवर जी रात भर नींद ना पूरा भइला हैं ए भाभी एक तो ऐसी सवेरे नींद लागला सुतू था थोड़ा ना। अच्छा रात भर नींद ना लगा तो ढेर कनिया परेशान कर दिल रही का। अरे परेशान कहाँ साला ओकरा में मिठाई छोड़ देबे साला छुट्टी में तो छुट्टी लागी ना। अपना ढेर मौका है चलिए उठी जाई दोस्त यार बुलाओ तो जब कबे के दुआरी पे जाके ठीक है भाभी जाते हैं हम चलिए उठी तो ठीक है। हाँ तनी कनिया भी जाके देख ली बाप रे बाप है मर्दों के ना
हाय देखा नींद नहीं के टूटे दिन कर। चली हम देखी क्या करते कनिया। ए दीदी जी का हो? अरे दादा कनिया कि चल ना कनिया के दे दे के अब मान ली खा पी लेबे कल आदमी तो लेकिन कुछो को कनिया खाना बड़ा चटक बनले रहलिया हो। दीदी जी हम तो जाने नु कि नाय करा खाना पीना बनावे आवत होई। हम ये सोची क्या चल के बिटिया चाची कहाँ खाना बनावे सब कोई बड़ाई कर लगला कि ना एक पीस सब्जी बा पूरी एकदम गोल गोल फूलल फूलल आ खीरिया कितना निक लागत रहे। पातरे पातरे रहला एकदम खीर असन रहला एक आदमी कितना बढ़िया से एकदम मुंह में गइल तो एकदम पिघल गइल। आजकल के देखो तनी लड़की खाली सीखल बेसन कि ना हिप हॉप में जींस पहनले हो कोनी सेल्फी लेबे सीखल सन 50 साल के मुंह बनाए हम वीडियो बनावे से नाचे लागली। हां काफी बा लेकिन ई बतावी आजकल के जमाना को सब खाना पीना मांजो धोव फीचा कजारिया तक पूजा पाठ तक जानती है। सही बात है। और ऐसे बिल्ला कि देखिए कि ना हमनी के कहनी है जैसा कुछ जान के गाँव में ये सब पूछ नहीं है जहाँ हमनी के हमर तो भौक मार देला कल एके रोटे एके सस में हनुमान चालीसा पढ़नु देलस। हां हई देखा हई हम कनी देव के साड़ी ले 2000 के ओकरा खातिर तो का हो जी सड़िया ठीक निक बानू देखा कोनो खा दू रंग के नु बा दुरांगा सड़िया ठीक तो लागत जी। हां मन करे ते पहनी ना त मच्छरदानी लगा सकेले ना भवनिया 2000 के साड़ी के दिन मच्छरदानी लगे रोल बत बतेने दीदी। अरे ना मतलब पहन एक दू गो ना फायदा हो जी पहने लिए मच्छरदानी लगा दी। यानी के छुछिया बनवले रहिनु। हां दे देता नि सोनमा के दे तो का हो जी नामे ना करी ऐसे फर्ज बनेला देव जैसे हमनी के रहत तो वो त लागत ना कि हम से मिलिए झुल के रही बढ़िया खर खानदान संस्कार बाटे। देखा समझावल करी हां के ना लड़े के ना झगड़े के सबसे मिलजुल के रहा सु काहे कि आजकल आवत से पतो देखत हूं एक दिन में 2 दिन में लागत से लड़ाई कर उतना काम मत दी। समझौला से बढ़िया होला कि जेकर अपन मति खती बढ़िया जे अपन परिवार देखी दूसरा के बोली बात ना सुनेला आ देख ले इहे में के बिया कोई के बोली बात नहीं के सुनते जानते के कैसे खर खाना अपन घर दुआर चलाए के। माई अच्छा ना गुड़ देले बिया माई बाबू के हाथ में होला के बेटी के कैसन संस्कार दे के बा कैसन नहीं के दे के ये माई अच्छा संस्कार देल बिया अच्छा घर के बे तबे ना वो इतना गुणगान दिया। ये सब कहा के आदमी के ससुरा में गइला के बाद लेकिन कि ये आदमी देखेला कोई रूप रंग ना देखेला सबके काम प्यारा होला चाम प्यारा ना होखेला। असही हमनी के ससुराल में गुजारा हो गल बा इतना बड़का परिवार लेके चलनी जा सब का जी सास नहीं के तब नाम बानू हमनी के कहने के बचिए बढ़िया से मेल व्यवहार के रहिया अपन घर द्वार देखे के बाद करे के बाद धरे के बाद सास तो नहीं की हमने को बन जतीन आदमी सब का एगो हम सास रहनी है नोती घरी ना मनबू त सर पासे ना हेजी ले खाली पल्लू रहत रहला ऊपर ना जात रहला। चाहते जी ठीक बता चलो दे चलिए हम छुछिया निकाल लेते हैं। चलिए जी दीदी जी ए कनिया कनिया अरे यावो ए कनिया निकलो हाजी अरे कनिया बैठा बैठो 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 नीचे। चलो हमनी के तू बढ़िया नाम कइलू बढ़िया खाना बनैलू सब कोई तार नाम लेत रहे बड़ा चटक खाना बनैलू ना तीत ज्यादा रहल ना नमक ज्यादा रहल सब कुछ एकदम नु जी 100 में 100% निक रहे। तब का औसन गांव घर में हम खाना ना खइलनी कनिया के पहिला हमरा दिन से छुछी बाटे डिबिया में हमरा दिन से तार खाना बनाई छिपा छिकाई सब हमरा दिन से तार भैया जी के दिन से दोनों आदमी के तरफ से ई हमरे तरफ से बाटे तारा खातिर साड़ी ना नुकुर ना कल जराई तार हक बाटे खाना पीना बनले छिपा छिकाई सब कुछ के होखेला ई सब की का जरूरत रहला बस रोरा सब के प्यार ही हमरा खातिर सब कुछ बाटे। देखा हमनी के तो प्यार में कबो कमी ना होके आ चिंता मत कर ई तो नेक तो ऐसे बनते रहल। ए दीदी जी फुआ जी के जाके कह देना तुंगा कि मिठैया में बांध देबे नु अब फुआ जी के सड़िया निकाल के दे दा बक्सा में से निकाल लेता नहीं और सड़िया निकाल दी हम कनिया से पूछ रहा मतलब फुआ जी के साड़ी नाम लिख के डाले बन कनिया सब में। हां जी कौन बड़की फुआ में के करके कर हां सब में नाम लिखल बाटे। ठीक बा कनिया बक्सा के चाबी दे दे ठीक है निकाल ले साड़िया हम खाले ठीक बा चल हम चाबी लेके आओ तनी ठीक न ठीक बा कनिया। हे भगवान जी हम न जंत्रा ने दीदी लोग हमरा से इतना ज्यादा प्यार करे नहीं जा बाकी कुछ भी कह हमके तनिको एथी नहीं के लागत न कि हम अपना ससुरा में बानी ऐसा लागत न कि अपना गाँव ही बानी। अरे दीदी लोग बहिनों से बेसी प्यार करता ही जाए दी भगवान जी हम ये सोचले रही ओकरा से बढ़ के हमरा के ससुरा के लोग मिलल बटुए कैसे तो कहा लानू कि घर बर दोनों हमरा के अच्छा मिलल बटुए जाता नहीं वहाँ के तभी खाना नहीं खैले वहाँ के खाना खाए तो देखा तनी का देम हमरा के।